बेमेतरा जिला के पालकीडीह स्कूल म एसडीएम ह करिन निरीक्षण, मध्याह्न भोजन के गुणवत्ता के लेगिन जानकारी। बेमेतरा जिला के पड़कीडीह स्कूल के एसडीएम सुरुचि सिंह ह आज अचानक निरीक्षण करे बर पहुंचिन। ए बेरा म उहां मध्याह्न भोजन के तैयारी म लइका मन ले काम कराए जात देख के एसडीएम ह प्रधान पाठक ल किहिन कि लइका मन से काम कराना ठीक नइ हे। ओह शौचालय अउ रसोई घर म जाके उहां के साफ सफाई के भी जायजा लीन अउ किहिन कि स्कूल के पूरा परिसर में सफाई व्यवस्था बने असन होना चाहिए। उहें, आटा के पैकेट में एक्सपायरी डेट जून 2023 देखे के बाद एसडीएम के कहना रिहिसे कि लइका मन ला जोन भी खाना खवाए जाथे, ओमा एक्सपायरी डेट ला पहिले ले जांच लेना चाहिए अउ ओमन ला भोजन गुणवत्ता वाले ही कराना चाहिए। प्राथमिक शाला परकीडीह में औचक निरीक्षण के दौरान किचन में बहुत अच्छी साफ सफाई नहीं पाई गई थी और आटा जिससे पूड़ी बनी थी, वो एक्सपायर्ड मिला था। तो इसमें वो प्रधान पाठक को नोटिस जाएगा और इसको ठीक करने के लिए समझाइश दी गई है और अच्छे से साफ सफाई करने के लिए भी समझाइश दी गई है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।